नालो विकास कटेजा है। मुझे मां आरजीएस इंग्लिश हाई स्कूल में दर्जो पढ़ना आया। मुझे बेहतर नालो आहे बांदर मलजी शट्टी पुराणी। बांदर मलजी शट्टी पुराणी चैन हंदंते आहे कहाणी। बांदर मलजी शट्टी पुराणी चैन हंदंते आहे कहाणी। जॾहिं मींहुं करे वसकारा छुटन छटिया माथा ने सारा। जॾहिं मींहुं करे वसकारा छुटन छटिया माथा ने सारा। किरे पिसाए पानी आणी। बांदर मलजी शट्टी पुराणी चैन हंदंते आहे कहाणी। बांदर मलजी शट्टी पुराणी जॾहिं थे थो सखाया कुल चवे छटिया खे बांदर मलखुल। जॾहिं थे थो सखाया कुल चवे छटिया खे बांदर मलखुल। थे उन्हारे में भी साणी। बांदर मलजी शट्टी पुराणी चैन हंदंते आहे कहाणी। बांदर मलजी शट्टी पुराणी चैन हंदंते आहे कहाणी। कुले रखी बंदूक बनाए पुछंदो आहे कोई त ॿुधाए। कुले रखी बंदूक बनाए पुछंदो आहे कोई त ॿुधाए। पेके वैशा गजी राणी। बांदर मलजी शट्टी पुराणी चैन हंदंते आहे कहाणी। बांदर मलजी शट्टी पुराणी चैन हंदंते आहे कहाणी। जॾहिं मींहुं करे वसकारा छुटन छटिया माथा ने सारा। जॾहिं मींहुं करे वसकारा छुटन छटिया माथा ने सारा। किरे पिसाए पानी पानी। बांदर मलजी शट्टी पुराणी चैन हंदंते आहे कहाणी। बांदर मलजी शट्टी पुराणी चैन हंदंते आहे कहाणी।